त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर इहाँ अम्मा मन ह रंग रंग के फूल लगाए हे, एकदम बहुत सुंदर दिखत हवे संगवारी हो। चलो आप मन ला मैं ह देखात हवं। ए देखो मस्त, एला का फूल कहिथे आप मन ह बताहू कमेंट करके। अलग अलग कलर में हवय संगवारी हो, देखात हवं मैं ह। ए हर का कलर हे वर्षा? ए ऑरेंज कलर हे। अउ ए रे संगवारी हो गुलाबी कलर के हे। ए ह गाढ़ा गुलाबी में हवय संगवारी हो। ए ह ज्यादा कम पत्ती वाले हे, ए ह ज्यादा पत्ती वाले हे। ए दे, ए ह मोला बहुत सुंदर लगिस। कहाँ लाए हो? दोती वाले। बताबे कमी। एला कोकरो घर ले लाए हो मांग के, धुन लेके लगाए हो कि खेबड़ी। लेके लगाए हैं, समझे? एक नंबर दिखत हवय, मस्त हे संगवारी हो। पहली हमर इहाँ इतना फूल रहिस हे, इतना फूल रहिस हे, बहुत ज्यादा फूल रहिस हवय। पूरा हमन ह चारों तरफ फूले फूल गंगा दूबी लगा के रखे रहेन, एक नंबर दिखत रहिस हे। त हमर इहाँ के फूल आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू। मोला बहुत, बहुत, बहुत अच्छा लगिस हवय, एक नंबर लगत हे। गार्डन म आगे हवं, अइसे लगत हवय। बाद में आप मन ला अउ मैं ह मस्त मोर लंबा वीडियो में एक नंबर देखाहूँ, आप मन ह बने रहिहू मोर वीडियो में। कइसे लगिस कमेंट करके तो बड़े वाले फूल नहीं दिखाते।